कबीरा, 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 कबीरा। जब हम पैदा हुए, जगह से हम रोए, जगह से हम रोए। ऐसी करनी, ऐसी करनी कर चलो, जग रोए हम हँसे, जग रोए हम हँसे। आजेरो कार्यक्रम जत कारण रच ओत कार्य रच, जत कार्य रच ओत कारण रच। राठोड परिवारे माईती एक आत्मा चली, आत्मान पुन्हा रूपी जन्म मळे करता तेरीरो प्रोग्राम। साधू संत केंजले यासाठी केला अट्टहास, शेवटचा दिवस गोडवावा। सार रातेर नामदान चालू छ, आब थोडा वेळ अन्नदाने वाळो। आबे लोक कविजन गाये जकोण हमार धनु महाराज रेवाळो तेलंगाना, और साथोसाथ गौरव महाराज रेवाळो पारडी, और साथोसाथ हमारो गुरुवीर रावसाहेब महाराज गुरुजी रेवाळो बीड। आचेतराती समाजन काई काई केर छ, काई देर छ, वक्त देन चले गे। अब काई रेगोच, मन न लगाव तरी चाले वाळ र। हा। शेके गो, काई कोण रकाडो। जेन जतरा जतरा कळच ओतरा ओतरा कच। माहित रे तो केणो, न माहित रे तो हे तो केणोच कोनी। मालम छे, कर्म म्हणजे काई छ? कर्मों का फल है, आज नहीं तो कल भोगना ही पड़ेगा। कहा केरो छो? रामेर विषय के लागो, पर राम कर्मेर भोग कत भोगो बा, कत ओन सराप मळो, वोर बदल छे विषय। हा, ए, लारे कळक मत करो, न म उठन चल जाई, मन काई छे ओसो। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपस रामराव महाराज की जय। गुरुबाई सब संतन की जय। जगतारू मारो हरी रे। ए जगतारो। हेलो। मारो हरी रे। आओ। जगतारू। समाज जुरतारे जरूर। मारो हरी रे। समाज जुरतारे जरूर। और के गुण पर जरगो। हा, गोर समाजेना गोगो दूधो गो। बोल भाई। गोर सारू समाज जुरतारे। जरूर। हा, हा। हरी रे समाज जुरतारे जरूर। ए, और के गो, बरदर गो। गोर समाज मा डोगो दूधो गो। बोल, बोल, बोल। वा, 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 वा। ओर सारू समाज जुरतारे। जरूर। मारो हरी रे। समाज जुरतारे जरूर। और के गो परचर गो। वा, वा। गोर समाजेना धोको दूधे गो। हा। ओरे सारू। समाज जुरतारे जरूर। मारो हरी रे। समाज जुरतारे जरूर। पीरो। हा। मस्त बात के लागो। हाव रे। ये रे याडी बाप बाबरे हम पड़े जा राईट के लागो। हा। पछ ऊच कर्म। हा। राजू महाराजर कर्म खराब मार काई रोज। वा, वा, वा। कर्म केर खराब? हा। जर दी बेटा रेन जर नाळी खाते ये, हा। बस बापेर कर्म खराब का आछो? वा, वा। बापेर खराब। हा। पछ मारा पेर कर्म खराब, म काई करेवाळो? हाव रे। ओर कर्मे देऊ पडोच। हा। आता वात एरी जा। पछ वर कर्म खराब, पछ मारो कसो निकळच केन मालम आबा? काई? हा। मारो कसो निकळच, मार मन मालम छेनी। हाव नी। पछ मार बाल बच्चा मन पोसच क पोसेनी केन मालम? हा, हा। छेनी। आहा। ऊ कर्म करा। जे टाइमेन राम कावन मळो। हा। वनवास का मळो? म केन जाऊचू। वा। हेंदून नावच काई हवडी येंडो। हा। मन येंगणी को तरी चालच, अन काई के तरी चालच, म छूच येंगण। हा। म केनी सदरे दुनी, तोनच काई सदरे द्यावाळो छू। वा, वा। वीरू। हा। जे टाइमेन नारद मुनी इना लेन ताणी फरतो हिंड, सुमाट र इना। नारद मुनी सुमाट र सुमाट। वा, वा, वा। जगे माई सुमाट जर तो नारद मुनी र महाराज। हा। वो टाइमेन लक्ष्मी बेटी हरी। वा। लक्ष्मी बेटी हरी। आणि येवर कन चाल पण इंद्र विष्णु भगवानेन घोर पडगो। वा। साळो सुमाट छ केला, येन लक्ष्मी पसंत करच म्हणजे करच। हा। धन्यवाद रे तो, वा। काय रोजू? हा बरं। कतेर कत, कर्मों का फल है, आज नहीं तो कल भोगना ही पड़ेगा। वा, वा। वो टाइमेन हुशियार विष्णुदेव। हा। रूप बदला नाको। वा, वा। काई बदलायो? रूप। कसो रूप दिनो? हा। वांदरेरो। वा, वा। जना नारद मुनी का, ये मन देखन का हसरेच। वा, वा। लक्ष्मी मन देखन का हसरीच। वा। हानू केता, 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 आरसा मुंडो चलो गो हानू। वा। नारदेर मुंडो वेगो सारी वांदर। हा। जना वो टाइमेन रामे विष्णुदेव सराप दिनो, तोन वो जन्मेम केला महाराज मळे वांदर, तोन साथ दिये वांदर। वा, वा। उ जना वांदरेर साथ दिनोच, वांदर साथ दिनोच रामेन। ये वांदरेन काई कळच ये पालो खाऊन? हा, हा। काई कळच? हा? अरे समाजेन काई केरच? म परबाती ऊ कार्यक्रम करूनी, म कार्यक्रम कसो करू छू? याडी आणि बापे। वा, वा। अब ये बेटी छ, कतरी आची दिकरी छ तमेन? हा। एक नंबर। वा, वा। भाई भाई नानक्यापणेती मोठे वेगे। वेगे, वेगे। नानक्यापणेती एक जाग रिदे। रिदे, रिदे। एक जाग खादे। हा बरं। पण नाळी इदे काई? इदे कोनी रे। अब काई इदे? हा, येदूर पगेती नाळी वेगे। केर पगेती? हा, ये बाई वेरी पगेती। कु काई? हाव नी। करन संत कच बीरो। हा। एकी थाळीम खादे भाई भाई रा, पण नाळी करनारी बाई रा। एकी थाळीम खादे भाई भाई रे। बाई रा। एकी थाळीम खादे भाई भाई रे, पण नाळी करनारी बाई रा। हा। भाई भाई रे, पण नाळी करनारी बाई रा। चालू विषय। कृष्णा राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, उंदे समिती 101 रुपया सप्रेम भेट और साथों साथ हमारो गुरुवीर्य भुलागो, भुलागो। हा, सदाशिव महाराज रेवाळ मांजर जवळा, उंदे समिती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। एकी थाळीम खादे भाई भाई रा। पण नाळी करनारी बाई रा। का हानू कीदी तम? हा। ए मासी। वा, वा। सार रातेर बोलरीची, मार भेनून काढ मेलोची करन ताणी। वा, वा, वा। हैं? हा। अन परबातीर ढूंढरोच मार मासी मन कना चाय पेन ले जाव, कना ले जाव। वा, वा, वा। हैं? हा? पण का केरो छू? कनी? फिरू? हा। जठाणी दरवाणी। वा, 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 वा। ए भिया। हा। ए मामा। बोल, बोल। भेना भेना रेणो। ए वा रे भाई। ए धुईर चलाती घर चलाणो। जीवडाचा बाबा झाला लाई। घराची बाहेर। पळाली घराची बाहेर। ए जठाणी दरवाणी। हा, भेरे नाही रेणो। अरे भाई वाह। 2 बजे देती घर चलाणो। अरे वाह रे वाह। ए जीवडाचा बाबा झाला लाई। पळाली घराची बाहेर। हा। बाई, बाई रे, पळाली घराची बाहेर। पीरू, हा। जठाणी दरवाणी। वा, वा। भेन भेन रेणो। रेणु, रेणु। खोटो कोनी केरो। हा वा। तमारो तो मस्त दिकारो, पण मारो बिगड़रोच करन म केन जारोच तमेन। वा। मारो स्वतःर बिगड़रोच। हा वा। महाराज पटेनी कर, म भजन काढो महाराज, खोटो कोनी। तो जरा मेनोय। मारो स्वतः तो तुम्हाला तुम्हार घरा मेलोची। हा। एक परती छ, एक परती छ। वत्त कुकडी जर चरी तो करच। तोन फूड केरी छू। हा। 7-8 दन ग्या कर, कर, करीची पकोडाच वकडी। कुकडी काई करनाकी तमार? हा। काई किदी वो बिचारी? हा, न बोलेम न चाले। न बोलेम न चाले। हा, ओर पकोडा वकळरी। छळी काई करनाकी तमार? हा। छळी। हाव नी। छळीन दगा गे। हा। तोन तीर केरी छू भेना। हा। तीर केरी छू। हा, हा, हा। तार कानच वकळली। छळीर कान वकळावच? हा। पण लढाई लेरो। पण लढाई लेरो। लढाई? निमतेती। केर पगेती? हा। तमार पगेती। वा, वा, वा। केर पगेती? हा, इंदूर पगेती। भाई भाई कनाई नाळी येनी। वेनी रे। भाई भाई कनाई दुश्मन येनी। वेनी, वेनी। ए भिया, भाई भाई कनाई जो भाई भाई दूर जाईनी। हा, हा। का जारेचा आपण? हा। पिरो? वा। बाई रच रातेर 9 वाजता परीक्षा। हा। सांभळो काई? वा। तू काई मोटो को काई कररोचो घेवे ना, वपर ध्यान रखाड तू। हा, हा। पिसा किसा दाबलिये। हा। अन आपण लार रे जाय आडी, आपण गाडी चालेन जाणू मस्त। हा। गुजर दाबतो ते तो नाही दाबणो। हा। येर? हाव रे। के पर खेळच बच? हा, येंदू पच खेळच। हे? हा। पण सासू सासऱ्यान कसं बघायचं? हा। सासू सासरे नाही। ए भिया। वा वा। ए मामा। वा वा। याडी बाप जाणोय। वा रे भाई। ई जमिया जादू संदेरा केळोय। भगवान लगा दा मिंटे मा सोया। नाळी घराना की बाहेरा। रे, नाळी घराना की बाहेरा। भगवान दिखाईनी, बराबर छ। महाराज केरो तो भगवान दिखाईनी, भगवान खाईनी, भगवान पियेनी, पण विचार कर, पिरू। हा। तुझ हे तुझ्यापाशी। परी जागा चुकलासी। तुकाराम महाराज केला गो, देव पायाशी गेलो। हा, माझा मीच देव झालो। का? का? हा। हा? हा। पिरू? हो। संत परमानंद लगेच। वो पर ध्यान रखाडा। वा। तुकाराम महाराज येंडो कोनी रे। देव पायाशी गेलो न माझा मीच देव झालो। कत ढुंढेर काम पडो ना। हा, हा। कत? कत? मनक्याम देव छ। वा, वा, वा। केम छ? मनक्याम देव छ। पण देखेवाळो लागच। हा। देखेवाळो? लागच, लागच। अरे विचार कर पिरू, अर्जुन आणि दुर्योधन सभा भरियारी आणि दुर्योधन कृष्ण भगवान केला, ए, या माहिती आचो मन केला, बेन केला, दुर्योधन केला। वा। पण दुर्योधनेर आकी खराब र। हा। दुर्योधनेर आकी खराब र। पण एक मनक्या कोनी आचे दिखाव। हा, हा। देवा केला, एमा एकही मनक्या आचे छे। वा। अर्जुनान केला गो। अर्जुना, ए माहिती खराब मन केला। वा। खराब एकही छे केला। वा, वा, वा। काही? एकही। पण आपल्या आकीम फरक पडरो छ। कत पडरो छ? आकीम। आकीम। आकी समाळा। पाप के माई छ? पाप के माई छ? हा। आकी माई। वा। पाप के माई छ? आकी माई। आकी माई। हा। कत पाप पाप कररो छी, પછી आकीन सदार आंगडी। वा, वा, वा। आकीन सदारच काई? हा, हा। आकीन सदार कोनी पिरू। हा। आकीन सदार कोनी करन पुरे साधु, साधु कोनी, पुरे महाराज जेलेम चले गे तो खोटो कोनी कर, पुरे महाराज जेलेम चले गे तो डर लागरो छ भजन बोले। वा, वा। देख रे कोनी का यूट्यूब? हा। हा। लोक घणे खेळ कर नाकेच, करन आकी समाळा। वा, वा। काई समाळेर छ? आकी रे। आकी करन संत कच पिरू। हा। सासू ससरे नाय। वा। याडी बाप जाणोय, ईच मिया साधू संतेरा केळोय। हा। जीवडाच पापाचा लाई लाई। नाळी घराना की बाई रे। हिरो? आव। तम कतरा भाई छो? तीन। कतरा भाई? तीन। नाळी कना इदे? बाई मनक्या आये। कना आये नाळी? कना? हा, बाई आईच ना नाळी इदे। मन केते बाई लोक। हा। महाराज सेवा करेन काई को। हा। ए, वा। घरती निकळो म्हणजे बापेन याडीन धोके साहेबा निकळून मासी। हा, समासी वर सेवा खूप छ। हा, तार छोरार एक नंबर सेवा छ। म्हणजे? हाव नी। कु काई? ओर भेनेर खूपच सेवा करीस तू। म्हणजे कु काई? हा, खूप सेवा छ महाराज तार। हा। हा, कनाई पगू पडे साहेबार निकळे छेनी तू। कनाई निकळून। हा, होंगोळी कर लीदो। होंगोळी कर लीदो की पगू पडीची। आंगाडी पगू पडू छू। हा। हा। अन पचच घरे बार निकळीची। पगू पडली तो घरे बार निकळ गो तू। हा। हा, खूप सेवा भारी छ। खूप सेवा, खोटो कोनी केरो। तारपेक्षा बाईर सेवा घण भारी छ। तार घरेर बाईर सेवा खूप भारी छ। एक नंबर। हा, परबाती उठिये। उठिये। हा, अंगार सळगा नाकिये। अंगार सळगा नाकिये। पाणी तपा नाकिये। हा, पाणी तपा नाकिये। तपा नाकिये। पण सासून लान बसारिये पिढिया प। हंगोळी कराय। मग तू काय मार वराड रो? अरे तार बाईर सेवा केरो छू म। हा। हा। हंगोळी करा नाकी। करा नाकी। हा, कपडा पेरा नाकी। पेरा नाकी। लान बाजे बसार दस। बसार दिनी। हा, धाटी जावच घरे। खोटो कोनी केरो। हा, खरोच केरोच तू। मासी। हा, मासी। हा। हा, धाटी जावच। धाटी जावच। हा, घरेम जाय। जाय। भगोनी मेल दिये। भगोनी मेल दिये। हा, शिरा भुंज नाके। तार बाईर सेवा केरो छू म। हा, सिरा भुंज नाकी। भुंज नाकी सिरा। हा, धाटी जाय। धाटी जाय। वटान तार याडीन दे दिये। सिरा खायेन, सेवार वात केरो छू। हा, खालदी तार याडी। खालदी। रेगो तार बाप। रेगो मार बाप। हा, तारापेन पाणी भेळ दिये। भेळ दिनो। हंगोळी करा दिनी मसळण। करा दिनी हंगोळ मसळण। हा, लान बसार दिनी। बसार दिनी। हा, धाटीत जाव। धाटीत जाय। हा, काजूर कचोळी भर लावच तार बाई तारापे सारू। तार मासीन केरो छू, लावच करन त। हा। हा, लियाई। लियाई। खालदो तार बाप। खालदो। हा, धाटीत जावच। धाटीत जावच। हा, दी कोप चाय लावच। तार याडीन एक देदच अन तारापेन एक देदच। हा, पिलदे चाय। मार साम काई देख रो, आंग देख नी एवढी भोकण्या। सेवार वात केरो छू, म काई दुसरो थोडा काई केरो छू। हा, पिलदे चाय। पिलदे चाय। तार याडी बापेर सोगन। तार याडी बापेर सोगन। तार याडी बाप मर जा राते राते। खरो क तार बाई कतरी वेळा पाणी दिनी? हा। एकही वेळा कोनी दिने रे। हा, पण काय विचकान कीची मग बाप? वती केर फिरू। हा। युट्यूब वाल्यान कूचू, ई काट नाकेस न मन महाराज भेना खोटो। हा। हा। कशेन काटे वो काय मार मरिया काय हमार हाते। कारण संत कथे रे, हा। येनाच सुख, येनाच दुःख। वा, वा। येनाच सुख, येनाच दुःख, काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। येनाच सुख, येनाच दुःख। वा, वा। येनाच सुख, येनाच दुःख, काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन। काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। येनाच सुख, वा, वा। येनाच दुःख, हा। येनाच सुख, येनाच दुःख। काय मागू तारे कना रे। काय मागू तारे कना रे प्रभू। थोडा दनेरो जीवन रे। काही मत मागो। हा। अतराज भगवंतेन परभाती उठन नमन करो। वा। देवा, थोडा दनेर जीवन छ, येन कसो रकाडीची? हा। ए भिया, काही भरोसो छ, गणेश महाराज घर जावच क जाईनी? हा, हा। अरे, काही कळरो छ? हा, कळरो कोनी? कारण 40 हमार छगन फुलसिंग राठोड, शिक्षक, रेवाळा परभणी, वंदु समुती 51 रुपया, रमेश सोमला पवार, माजी सरपंच कुंभारी, वंदु समुती 51 रुपया, श्रावण धनसिंग राठोड, माजी अध्यक्ष सोसायटी कोनी? हा, वंदु समुती 51 रुपया, भोपासिंग पवार, ड्रायव्हर रेवाळा पुसद, वर समुती 51 रुपया, विठ्ठल राठोड आमटी, वंदुर समुती 51 रुपया, सुभाष धनसिंग राठोड रेवाळा कुंभारी, वंदुर समुती 51 रुपया, विठ्ठल राठोड, वंदुर समुती 51 रुपया, वर साथोसाथ, हा, अश्विन पवार मास्तर, वंदुर समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण संत गेला बिरू, येनाच सुख, येनाच दुःख। हा, हा, हा। येनाच सुख, येनाच दुःख, काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। हा, हा। काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। घरई छेनी, दारई छेनी। वा, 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 वा रे। घरई छेनी, दारई छेनी, छेनी अमर काया रे, छेनी अमर काया रे प्रभू, थोडा दनेरो जीवन। छेनी अमर काया रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। येनाच सुख, येनाच दुःख। बोल, बोल, बोला। येनाच सुख, येनाच दुःख, काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभू, हा, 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 जीवन रे। काय मागू तारे कना रे प्रभू, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। हरिभक्त पारायण तोतारा महाराज रेवाळो नांदुरा, वंदु समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काय केरो बिरो? आप तोता के कतरा मिठो रेणु मनक्या? वाह, वाह। हवे रे? हा, काय कोनी केरो ना? अरे, केरो कोनी रे बाबू। हा। मिठो दाग केरो छू, मग कसेन काय कुछ। बिरो? हा। काय केरो छू? आचो मनक्या छ, दयाळू छ, मन कनाई फोन लगावो छ न विचार महाराज, हनुमत बोलतो छू रे, एक जनाती म छोड दिनो, उकेला जनाती। हा। जनाती छोड दिनो बिरो, कारण संत केला, घरई छेनी, दारई छेनी, छेनी अमर काया रे। हा। छेनी अमर काया रे प्रभु। थोडा दनेरो जीवन रे। अरे, अंगाडी जमान्यात केव्हा अटॅक कळतो तो? कोनी। कळतो तो काही? अरे। शुगर कोनी कळती ती? कोनी कळी। अरे, अंगाडी विचार कर बिरो। कारण ढेरी निकळी काय म्हणून क्या? आहा। हवनी। एक मनक्या कच लको, दबा दिनो रातेरो। हा। हा, एक घाल दिने नी परबाती। हा। हा। अतरातीच कोनी बीरो। हा। लक 84 फरताणी आयो। वा, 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 वा रे। लक 84 फरताणी आयो। मळो जलम तोन काई तोन पायो। मळो जलम तोन काई तोन पायो। जलम तोन काई तोन पायो। दोना दाने रो जीवाना रे। हा, लक 84 फरताणी आयो। बोल, बोल। लक 84 फरताणी आयो। मळो जलम तोन काई तोन पायो। मळो जलम तोन काई तोन पायो रा। रो जीवाना रे। मळो जलम तोन काई तोन पायो रा। दोना दाने रो जीवाना रे। हो, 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 हो। वीणावाळी माऊली। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब। हॅलो।